हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। राज्य शासन ह राज्य प्रशासनिक सेवा के अधिकारी मन के करिस तबादला, जेमा 19 अफसर ल करे गइस एती ले ओती। जारी आदेश म संयुक्त कलेक्टर, सचिव, अवर सचिव, सहायक संचालक अउ डिप्टी कलेक्टर मन के करे गए हे तबादला। कांग्रेस के वरिष्ठ नेता गुलाम नबी आजाद के पार्टी ले इस्तीफा देहे के बाद सियासत होइस तेज। मुख्यमंत्री बघेल कहिस, कांग्रेस म तो सब आजाद होथे, त उहें दूसर कति भाजपा प्रवक्ता राजेश मूणत ह एक के बाद एक छोड़त नेता मन के जिक्र करत कहिस के कांग्रेस म नेता घुटन करत हे महसूस। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र के पाली म भंवर गणेश के ऐतिहासिक प्रतिमा ल जबरिया ले भागिन हथियारबंद युवक। आरोपी मन बंदूक के नोक म मंदिर के पुजारी ल बंधक बना के घटना ल दिहिन अंजाम। घटना के जानकारी मिलत ही पुलिस के आला अधिकारी मौका म पहुंच पुजारी से पूछताछ कर आरोपी मन के करत हे पतासाजी। बिलासपुर के तोरवा थाना क्षेत्र म घर से गायब 5 साल के मासूम बच्ची के चेक डैम के तीर मिलिस लाश। बच्ची के पिता मन्नू लहरे ही निकलिस हत्यारा। आरोपी ह मासूम ल फेंके रहिस नदी म, जेकर ले होइस मौत। पुलिस हत्या के कारण जाने आरोपी पिता ले करत हे पूछताछ। सीएम भूपेश बघेल ह नक्सल मोर्चा म जुटे अधिकारी मन के यूनिफाइड कमांड के लिहिस बैठक। ए बैठक म नक्सल ऑपरेशन तेज करे के बनाए गइस रणनीति, साथ ही राज्य अउ केंद्रीय बल के बीच तालमेल ऊपर घलो देहे गइस जोर। राजधानी रायपुर समेत प्रदेश म आज करीब आधा दर्जन संगठन करिन प्रदर्शन। अपन अलग-अलग मांग ल लेके संगठन करत हे प्रदर्शन। न्यायधानी बिलासपुर म धरमलाल कौशिक अउ कृष्णमूर्ति बांधी धरना स्थल पहुंच अधिकारी कर्मचारी मन के हड़ताल ल दिहिन समर्थन। पूर्व मंत्री भाजपा नेता राजेश मूणत प्रेस कॉन्फ्रेंस कर कांग्रेस सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस भाजपा के प्रदर्शन ला रोके पहली बार कंटेनर के करे गइस इस्तेमाल। प्रदर्शन के बाद अब पुलिस प्रशासन अउ कांग्रेस मिलके भाजयुमो के कार्यकर्ता मन ला करत हे बदनाम, फर्जी वीडियो के आधार म करत हे एफआईआर दर्ज। जशपुर फरसाबहार म भारत रत्न पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के याद म बनाए गए अटल चौक ला धराशायी करे के घटना ला लेके भाजपा नेता मन जमके करिन विरोध प्रदर्शन। भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय क्रेडा विभाग के अफसर मन ला जमके लगाइस फटकार। अउ बिलासपुर समेत आसपास इलाका ले मोबाइल टावर म लगे उपकरण के चोरी करइया चोर मन ला गिरफ्तार करे म सरकंडा पुलिस करिस सफलता हासिल। आरोपी मन कना ले एम्पलीफायर समेत कई उपकरण बरामद, जब्त माल के कीमत लगभग 7 लाख रुपया। पकड़े गए आरोपी कानपुर अउ कोरिया के हे रहइया।